ओंकार हत्तीचो धुमाकूळ सुरूच आसा। सोमारा फांतोडेर तोरशे वाठारांत थळाव्या लोकांच्या बागायतींनी घुसून ताणें नाशाडी केली। बागायतींत आशिल्लीं केळीचीं झाडां, कवाथे आनी हेर पिकांचें लुकसाण केलें। ते भायर गाडयांचीय मोडतोड केली अशें थळावे सांगतात। सध्या हो ओंकार हत्ती कडशी मोपा वाठारांत पावला। रान खात्याचे अधिकारी ताचो बंदोबस्त करपाचो यत्न करीत आसात। पळयात। तर आज 3 वर्सां जाली आरो नत्ती ह्या लोकांची अशी येवन आमची अशी नुकसानी करता। आता तो घरा देगेन येवपाक लागलो। लोकांचे 4-4 वर्साचे कवाथे सुद्धा आडवे पाडून तो मोठी नुकसान करता। खूप नुकसान झालेली हा। हे नुकसान भरपाई गव्हर्नमेंट दिते म्हणटा, पण ती काय आमकां 2 वर्साची मेळांक ना कोणाक अजून। आणि ह्याच्या पुढे मेळ्ळी न्हू ते नुकसान भरपाई, तर हे 4 वर्साचे कवाथे ते परत जावपाक कितको हें आसा। आणि ह्या कवाथ्यांची ह्या करून हाडले आधी पयलींच सरकारान माझी मागणी इतकी आसा की हत्तीचो पयली सारकोच बंदोबस्त करपाचो की परत तो आनी आतां येवंक जायना हैसरचो। ही आमची रिक्वेस्ट आहा तांकां सगळ्या गांवाच्या वतीन मी सांगताय की ते सगळ्यांच्या सगळ्या गांवान आता पयर काल उगया तेणी हें केली, तामोशा केली आणि आयज वर्षान ह्या तेणी सगळं आयज उडयलेला आहा सगळ्यांचा। आज 2 वर्सां तो येवन वयता। आजचे हे पावटी तर काय डायरेक्ट आमच्या घर पावळेकच येलो आणि कवा ते 4-5 कोणाचे दुसऱ्याचे कोणाचे निवडे तसं रात्र 12:30 जायसर आम्ही त्याच्या खातीर जागरण केला। जागेर रोड खंय जाता तो बघून हे वाटेन करता आम्ही ज्या प्लॉटाला माझो प्लॉट नंबर जावले घे सांग रे तू। माझो प्लॉट नंबर 217-9 ह्याच्यात मी ते कवाथे आणि भोपळी आणि केळी लायल्ले आहात। सगळं कंप्लीट केले आणि सपाट केले आहात। तर हे प्रत्यक्ष पळोवन बघूचे आणि कितें आमकां दितले दिवपाचे आनी कितें करतलो। सरकार वर्षान बनत ना आमचे हे आसता वट पणजे बसात आणि आमकां सांगता अमूक तमूक करा म्हणून पंचायतीत वतात। आणि एग्रीकल्चराक गेले तर तुम्ही कितें करा, तुमकां सबसिडी म्हणटात, तुमकां ती बँक आमी सांगता बँक आमकां पयशे दिना, कर्ज दिना सांगता तशें। ते आमच्या कडेन गॅरंटी मागता। गव्हर्नमेंट सांगता आमकां तुमकां अशें मेळटात तशें मेळटा, खंय काय मेळटा कांयच मेळना। मी शेती करून पोट भरता आणि माझं काय ना, मी स्वतः ॲग्रिकल्चराचे कवाथे न्हू, पंचायतीचे न्हू, हेचे न्हू, मी स्वतः इकते हाडून हे कवाथे लायले न्ही। हेतूर मी काम केलं 8-9 वर्सां, आता 10 वर्सां। आणि हे 10 वर्सां मी वावरांनी कवाथे केले जाल्यार आता ते हत्ती इलो, हत्ती बरोबर 2 जण इल्ले, त्यांच्या हातीत फक्त 1 लिटराची बाटली तेलाची आणि त्याच बाटलेन त्या हत्तीक ते कशे धांवडायतले। टायर ते हाडले आणि मी आग घालून माझ्या चेड्यांनी दोगांनी आणि ते दोघंय जाण आणि लोक असले, पण लोक लांब, पण आमुळलो परतून येतात। हेचेर लोकांनी काय करूचं, आम्ही गरिबांनी लोकांनी काय खावचं हितून। आता गव्हर्नमेंट दितलो ना न्हू, 1000, 2000 जावं 10,000 दी, पण आमकां फाल्यां तर हे फुटलेले कवाथे हे लागलेले एका वर्साक आमकां 40,000 उत्पन्न। हे आता 8 कवाथ्यांनी काय करपाचं आम्ही। त्याच्याकडे ते भुरग्यांक धाडलेले बगडिवटे त्यांच्याकडे कांयतरी पण अवेलेबल जाया न्हू, तेंचो जीव न्हू, तांकां मारती जाल्यार ते खंय वयतले, त्यांच्या हातीन कांयच ना। तसले हेनी ते येदे व्हडले हत्तीक ते कशे धांवडायतले। कितल्यांक येलो तो राती अंदाज 9:30 त्या सायडीन येतलो, हय 12 बीन असो पावलो तो। गेल्या वर्सा थंय तो येयलो, ते 2 कवाथे उडयले। पंचायतीन कोणी जेवन बघूंक ना, पंचायतीक पत्रिका दिवंक जाय आसली ती मी दिवंक ना। तर पहिली मेन आसा, गांवान काय जाता जाल्यार तांकां पहिली पत्रिका दिवंक सांगूंक जाय। हो, ती मी सांगूंक ना, म्हणून तेंच्यानी येवन बघूंक ना, जावं कांयच हें करूंक ना। आता कोण ॲग्रिकल्चरचे इले ऑफिसर बी कोणच अजून येवंक ना। 8 वर्साची मेहनत माझी, मेहनत। ओके, 8-9 वर्साची मेहनत माझी। मी पंप हाडून हतीसर होणको काढून लायलो, ही ह्या माल कंपाऊंड बांधलो जाल्यार सुद्धा हे आता असं झालं खावच्या वखदार। ओके। हरिजन वाडा आणि शेटिये वाडा या परिसरात काल रात्रीपासून ओंकार हत्तीने धुमाकूळ घालायला सुरुवात केली आहे। अनेक शेतकऱ्यांचे कवाथे म्हणा किंवा केळींची झाडे नष्ट करण्याचा प्रयत्न झालेला आहे। रस्त्यावर एक वाहन होते, 4चाकी वाहन, त्याचा मुख्य दिवाही फोडून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे। या ओंकार हत्तीचा बंदोबस्त करण्यासाठी काल रात्री 12पर्यंत 2 वन खात्याचे कर्मचारी सोबत होते। त्यांच्याकडे या ओंकार हत्तीला हटवण्यासाठी किंवा त्याचा पाठलाग करण्यासाठी त्यांच्याकडे कुठलीच यंत्रणा नसल्यामुळे
त्यांचाही नाईलाज झालेला आहे. सरकारने या ओंकार हत्तीचा त्वरित बंदोबस्त करावा आणि ज्या शेतकऱ्यांची बागायती या ठिकाणी नष्ट केलेली आहे त्या शेतकऱ्यांची लवकरात लवकर भेट घेऊन त्यांना जास्त नुकसान भरपाई द्यावी अशी या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. मी निवृत्ती शिरोडकर.